बाबू तो मालिश करा के एकदम हीरो बन गया है, भागने लग गया है क्या? पीहू भैया करे जाबे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मोर वीडियो में आप मन ला बहुत झन दिखत होही संगवारी हो, काबर कि मैं अपन बड़े माँ घर आए हों, मोर बहिनी आए हे तेकर सेती। अउ एदे सब झन लइका मन आए। ये हरे दीदी के बेटी, अउ ये मटरू ओकर बेटा हरे, अउ ये तो गौरव हरे, है ना? पिछले वीडियो में सोए रहे थे हम, कैसे? अउ ये भैया, अरे दे मटरू, मटरू। हाँ, हाँ, मैं हूँ। हाँ, जय जोहार कर दे, जय जोहार बोल दे। जय जोहार, जय जोहार। जय जोहार। अउ एती बड़े माँ बैठे, ओती बड़े पापा टीवी देखत संगवारी हो। अउ कुहू ह एती खेले बर आ गे अउ मोबाइल ल धर के बैठ गे। जावन तुमन खेला ना। कुहू के बिना मजा नहीं आता। चल कुहू, मोबाइल बंद कर। चलो ऐसे ही खेलो, डांस वांस करो। ऐ जोई बाबू, जोई, जोई। तू चल, मोबाइल बंद कर। तू कैसे यहाँ आ गया? वीडियो में नहीं आना है? आना है तो जय जोहार बोल देना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए दे, बहू ह मोर आटा गूंथत हे, ओती सब्जी चुरत हे। का साग हे ईश्वरी? आलू मुनगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ कर दे संगवारी वाला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन एती खेले बर आगे संगवारी हो आंगन में। ए दे। माँ। ये दे मारो, तू धीरे मारो। वंशु तो चैंपियन है भैया बैडमिंटन की। क्या गेम खेल रहे हो भाई तुम लोग अब? उधर नहीं, अंदर जाओ। कौन सा गेम खेल रहे हो? हैं? Treasure, treasure. जय जोहार, जय छत्तीसगढ़ में है ना, ट्रेजर ट्रेजर खेला था। तो ट्रेजर ट्रेजर गेम में क्या होता है? होथे। का होथे ट्रेजर ट्रेजर गेम में? ऐसे ना, पूरे ना, पूरा घर बनाना पड़ता है। हाँ। और चाबी जो होता है ना, हिंदी में बात करना है, मतलब छत्तीसगढ़ी में। हिंदी में कर सकते हो, उसको नहीं आता तो हिंदी में बता सकती है। चलो बताओ वंशु। चाबी होता है ना, उसको छुपा के ना एक ट्रेजर ढूंढना। हाँ, फिर ओला ना खजाना देख सकथन हमन। हाँ। तो कहाँ छुपे हे? तो लइका मन गेम खेलत संगवारी हो, नवा नवा गेम आ गे हवय। हमर टाइम तो ये सब गेम नहीं खेलत रहेन। रूम में जाऊँ ना, तभी तो छुपाऊंगा। चल उधर चलो, उधर। ए दे संगवारी हो, ये मोर दीदी हरे, बड़े माँ के बेटी, लोरमी में गे ससुराल, अउ ये हरे ओकर बेटू। ए बाबू, जय जोहार कर दे वो दीदी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। बाबू। हो गयो। आजा वंशु, तू भी आजा। वंशु, तू भी आजा। बाबू, तू भी आजा। आजा, आजा। ए, ये तो बोला था, मम्मी तक पेपर ही करती है। ये कब है? 17 को। आजा, आजा, तू भी आजा। तो तुम उनका ए देख। सोमवार। मम्मी, पकड़ लिया, देने रहा। वो सीखेगा, वो भी दे दे। मम्मी, हाँ, क्या है? मम्मी, मैं तो पाऊंगी, मैं। नहीं, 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 गिर जाएगा। नहीं ना, मम्मी, पाऊंगी। दीदी ना देखते वीडियो ना। देखा, देखा, मम्मी। चला देखिए। मम्मी। हाँ, ये ले। क्या पढ़ रहा है? तुम लोग पढ़ाई नहीं कर, दे दो बेटा, दे दो। दे दो, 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 दो। गिर जाएगा ना, दो। मैं पाऊंगी। दीदी, आपको देख के रोता है। मामा। हाँ। मामा, मामा। पास में आ। संगवारी हो, ये दीदी और मोर एक साथ शादी होय रहिस ना, एके साल। अलग अलग होय रहिस, लेकिन एक एक महीना के अंतर में होय रहिस ना, 20 दिन के अंतर में, है ना? हाँ। लोरमी में गे हे वो दीदी हा, लेकिन रायपुर में रहिथे संगवारी हो। अरे, गिर जाएगा ना। चला गया। देख कितनी समझदार है वंशु दीदी को। हाँ, ले ले, चल बैठ। चलो चलते हैं कुहू घर। हाँ, वंशु दीदी नहीं जाएंगे आज। क्यों? आज यहीं रहेंगे। हाँ, तो मैं भी। नहीं, नहीं। हाँ। तो हम लोग और आएंगे। नहीं। तो मैं तो त संगवारी हो, एदे हमन ह बड़े माँ घर से आगे हन, अउ कुहू ओती टीवी देखे ल धर लिस, अउ रास्ता में मंदिर पड़थे, त हमन मंदिर गे रहेन, हनुमान जी के मंदिर, जेला आप मन पुराना वीडियो में देखे हो उहाँ। त अउ लइका मन मस्त भजन कीर्तन गावत रहिस, त हमू मन बैठ गे रहेन, कुहू अउ मैं, अउ कुहू ह मंजीरा बजाइस हे मंदिर में। त आज के ब्लॉग मैं इही जगह खतम करत हूँ संगवारी हो। अगर आज के ब्लॉग अच्छा लगिस होही त प्लीज चैनल लाइक कमेंट कर दू, अउ नवा हो त प्लीज चैनल ला सब्सक्राइब करके ही जाहू, ताकि आने वाले मोर नया वीडियो के नोटिफिकेशन मन आप मन ला सबसे पहली मिले। त आज के ब्लॉग में अतेक रही संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।